और तो एक प्रकार से मैं सोहनी भी गाता हूँ। सोहनी है ना, मालकोस की है सोहनी भी, वो भी गाता हूँ। एक चर्चा करी थी, सोहनी की चर्चा, जब मैंने वो सुना था, हम मित्तल गए थे ना, जो उसमें दे रखा था कि सोहनी को बड़े ध्यान से सुने, विकास पासोरिया की गाई हुई थी, तो वो हमारे आने के बाद में गाई थी वो, तो मैंने वो खोल के देख लिया, तो उसमें वो बता रखा था, तो पैड़ भी नहीं लिख रखा था उसमें। एक हाथी डर के पेड़ से, जबकि पैड़ होती ना, पैड़, आपका पैड़ कह दी है और म्हारा खोज कह दी उनने। एक हाथी डर के पैड़ से बकरी बैठा ली शीश पर। भाई जिक्र चला था थोड़े दिन पहले, 5-4 दिन पहले जिक्र भी चला था अपना यो। एक हाथी ने डर के शेर से नहीं आता। एक हाथी ने डर के पैड़ से, शेर से नहीं, पैड़ से, पैड़ माने, हाँ। ठीक है, ये एक मैंने क्लियर करवाना था आपको। हाँ। इसमें हाँ। हमारी तो बात होगी थी। एक हाथी ने डर के पैड़ से बकरी बैठा ली शीश पे। फिर मैंने पूछा भी था आपसे, बोला, मैंने तो मालूम कोनी, मालूम था आपको, लेकिन हाँ, लेकिन वो मैंने भी जिसा सुना वो बताया कि भाई शरणागत को जो नर त्यागे, महादोष उसके सिर लागे। वही मेरे शरणे में है। तो वो सुना, गा नहीं रखी, बोल के बता रखी थी, तो बोल के तो कोई भी बता दे। तो मैं तो मैंने बना भी रखी है और मैं गाता भी हूँ। ये बिजली रानी के इतिहास में लगा रखा है सोहनी। जब उसका बड़ा भाई था इंद्रसेन, वो इंद्रसेन उस छोटे भाई को कुएं में गेर आया। इसके चक्कर में जब वो पानी, ज्यादा पानी था और वो एक बेल लटकी हुई थी, बेल का सहारा लेके उसने ये सोहनी के द्वारा गा के बताई। हे रे भाई, क्या ये कर रहे, संग माँ के जाए बीर से। रे भाई, ये क्या कर रहे, संग माँ के जाए बीर के। भाई क्यों दुश्मन भया, खचो जरा करके दया। भाई क्यों दुश्मन भया, खचो जरा करके दया। भर पेट में पानी गया, ये तो वचन सुन आखिर के। और मन्ने बना रखी है, धर्म की बेटी थी चंद्रबदन, राजा शार्दूल की। लज्जावती का इतिहास है मेरा जो बनाया, उसमें दे रखा था। तो उसकी धर्म की बेटी की और बाप की ऐसी आदत हो गई थी कि मतलब वो 18 साल की हुई जब तक और पिता के साथ भोजन करती दोनों वक्त, और किसी कारणवश उसको फिर जाना पड़ गया। उस लड़की को ताना लग गया था, बताऊंगा आपको, फोन पर बतलाया करांगा जब, बहुत कहानी बड़ी है। वो निकल के चला जाता है, निकल के चली जाती है कि वो धर्म की बेटी थी, और जो राजा की खुद की लड़की थी ना, उसका विवाद हो गया। जी बोली, तू बाग का के मांगे सै, ये तो मेरा और मेरे बाप दादा का ही हो, तो हमने तन्ने तो न्यू मिला है, तन्ने तो ठा के लाया था मेरा पिताजी। लड़की को मालूम नहीं था ये, और प्रेम इतना था, धर्म की बेटी और बाप दोनों 18 साल तक एक थाल में भोजन करा करते दोनों वक्त। अब वो मजबूरी बस जाती है, चिट्ठी लिख के जाती है, माफ खता, बड़ा बजर का दिल करके गावनी पड़ती है ना, मैं भी रोण आ जाऊं इसमें, सुनियो आप। माफ खता करना पिता, तेरी लाडली मजबूर है। मजबूरी बस आज मेरे को जाना पड़ेगा। ख्याल अपना राख के भोजन बखत पर जीमना, भोजन बखत पर जीमना, क्योंकि जिस मकां की नींव ना, वो ढहना एक रोज जरूर है। माफ खता करना पिता, तेरी लाडली मजबूर है। ताना सुन जाना पड़ा, मेरे लग्या जिगर में चीर था, मेरे लग्या जिगर में तीर था। बस इतने दिन का सीर था, आज हुई पिता से दूरी है। ये मेरी बनाई है। तो ये सोणी, अब इसकी कई प्रकार भी बना रखी हैं कईयों ने, वो मुखारंद के आधार से भी बना ली होंगी, अच्छी लागी तो बढ़ा चढ़ा के, लेकिन हमने तो यही सुनी थी, और जितनी सीख है उतनी तो बतावेंगे। तो मैंने तो ये इतनी सुन रखी है, और कई कई रूपक भी होंगे सोणी के, लेकिन मेरे आगे तो ये होया था।